शादी के बाद एक बार हम ससुराल गेलियो। शादी के बाद ससुराल गेलियो तऽ जीजा हलियो। जब साली के शादी हो गेलो ओकर बाद जीजू हो गेलियो। और जब साली और साला के बाल बच्चा हो गेलो, फूफा हो गेलियो, तो खाली जू बन के रह गेलियो। हाय रे ससुराल। तो सुना एक ससुराल पर कविता। एगो हमर साला हथुन, एगो हमर साला हथुन बड़ी सकियाला हथुन। एगो हमर साला हथुन बड़ी सकियाला हथुन, उ रहा हथुन तबे हम जाहियो, उ रहा हथुन तबे हम जाहियो, दू चार बात बतियाहियो। उनकर एगो 10 साल के बिलायती बेटा हो, उनकर एगो 10 साल के बिलायती बेटा हो, क्रेन स्कूल में पढ़ा हो। उनकर एगो 10 साल के बिलायती बेटा हो, क्रेन स्कूल में पढ़ा हो, दिमाग ओकर कंप्यूटर के डेटा हो। एक दिन साला के घरे गेलियो, साला ना हलथुन, साला के बेटवा से कहलियो। एक दिन साला के घर गेलियो, साला ना हलथुन, साला के बेटवा से कहलियो कि बेटा रे पापा के बुला के लाओ। बेटा कह को फूफा जी कौन सा पापा के बुला के लाए? हम कहे कौन से पापा के बुला के लाए, तुमरे के गो पापा हैं? तो बोला कि हमरे 6 पापा हैं, कौन सा पापा के बुला के लाएं? इतने में उनकी मम्मी आ गई। मैंने कहा सुनो जी अजी इसको काहे ला क्रेन में पढ़ाते हैं, मगनी में गोबर में घी सुखाते हैं, मास्टर इसको का पढ़ाता है, मास्टर इसको का पढ़ाता है, एक दो बाप बताता तो चलता, ये 6 बाप बताता है। मम्मी उसके गुस्से में आ गई, 2-4 थप्पड़ लगा गई और कहा कि अरे बेशर्म, तुझे ज़रा समझ नहीं आता है, तुझे ज़रा समझ नहीं आता है, एक के जगह 2 बताता लेकिन ये 6-6 क्यों बताता है? मैंने कहा अब ज़्यादा मत मारो, ये क्रेन में पढ़ता है, 6 पापा के बारे में जानता है तभी तो बताता है। मैंने कहा बेटे बोल तुम्हारे 6 पापा कौन कौन हैं? तो बच्चा बोला फूफा जी पहला पापा वो हुए जो मम्मी के साथ फेरे लिए। मैंने कहा ठीक है, दूसरा पापा? दूसरा पापा ईश्वर को पिता कहते हैं तो मेरे भी पिता हुए, वो दूसरा पिता हुए। मैंने कहा अच्छी बात है, चलो तीसरा पिता। उसने कहा महात्मा गांधी को सब पिता कहते हैं तो मेरे भी पिता हुए। मैंने कहा कि चलो अच्छी बात है, चौथा पिता बताओ। तो उसने कहा सासू जी को सासू माँ कहते हैं, सासू जी को सासू माँ कहते हैं तो ससुर जी को पिता कहते हैं लोग, तो ससुर जी भी पिता हुए। मैंने कहा अच्छी बात है, चलो पांचवा पिता बताओ। तो उसने कहा धरती को सब धरती माँ कहते हैं तो कोई तो बाप होगा। मैंने कहा अच्छी बात है, चलो 6 पिता हो गए, चलो सातवां पिता बताओ। तो उसने कहा गौ माता को सब माता कहते हैं तो साढ़ देवता तो पिता हुए। मैंने कहा सातवां पिता बताओ। उसने कहा सातवां पिता मेरे मम्मी के नैहर में होगा, वो भी तो मेरा बाप होगा। इतने में हमर साला आ गए, गुस्से में तिल मिला गए, हमरा पीछे में काहे आ गेला, हमर मेहरारू से काका बतिया गेला। हम अपन कान धर के कहली माफ़ करा आज से तोरा भी ना आएब। हम अपन कान धर के कहली माफ़ करा आज से हम तोरा भी ना आएबो। 7 गो तोर बेटा के बाप हो गेलो, 8वां में हम ई पाप न करबो। भैया हो ई वीडियो के लाइक कर दा, भैया हो ई वीडियो के लाइक कर दा, चैनल में नया है तो सब्सक्राइब कर दा, काहे कि एक मजेदार कविता आबित हो, वो कविता के बोल हो। गबना कराई सैया गईले गुवाहाटी, भेजे न हमरा भी एको उपाटी, लगाई दिले हमरा जवानी में टाटी, हिलाओ रे मुसवा बैगन के डांटी। It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.